चल भाई, एक आर्डर अउ मिल गे, अइसे तइसे पाँच छह आर्डर हो गे। अब एक आध ठन आर्डर अउ आ जातिस ना, त यहू साल थोड़ा जोशहा कमई हो जातिस। चलो, थोड़ा बइठ के अउ इंतजार कर लेथों भाई। अउ जयराम भैया कारीगर। ए, जयराम डौकी, ए, जयराम। कइसे गोठियाथस त? ओ हुरा, जबान ह मोर फरक गे वो। ए, जयराम भौजी, का बात हे, कइसे ढंग के मोर घर आना होइस? मोला अलकरहा लगत हूँ आगे। त जानथस तो हर साल मैं तोरेच घर ले ए गणेश भगवान के मूर्ति के स्थापना होथे, तेन बेरा तोरेच जगह ले खरीदथंव मैं हा। लेगे बर तो तिहिच लेगथस भौजी। हाँ। ते काकरो कर मूर्ति नइ लेगस, अब मैं बनाथों, अब मोर डिजाइन अलग रहिथे करके ते लेगथस। लेगथस। हाँ, हाँ। सुन ना। ओए। मैं हा तोला कहे रहें तइसना बनाए हस, तेरी बार धुन ओइसना बनाए हस। बनाए रहे तइसना। अरे एक नंबर मूर्ति बनाहूँ भौजी, ते कुछ देखबे नहीं। भौजी का भैया गदगद आ जाही। भौजी। सुन ना पहली। ओए। मैं कहत हंव, बड़े जन मुसवा म गणेश भगवान बइठे रथे ना, तेन वाले मोला चाहिए। तब उसने ज बनवाहूँ भौजी, फरक नइ खाय। हाँ। देखबे ना, त तोर दिल मोहा जाही पगली। अब कलर अइसे चढ़ाबे के ना, देखय ना, तेनो ह ना एकदम मोहा जाय भगवान म, ओहिच म मतलब ध्यान रहय, तइसे बिल्कुल, बिल्कुल, अइसे लगही देखइया ला, पाँच परगट, ये गणेश भगवान ह परगट होगे, साक्षात होगे लगही। ओ दरी ला बनाए हे अगले साल, हैं? ओकर अंगरी ल कइसे कर दे रहे, एक ओ अंगूठी छाप के नहीं भूल रहिस, तइसना करे रहे। अइसन बात नो हे भौजी, हैं? वो समय का हे ना, मैं थोड़ा सिकती सिकती रहे रहे हंव, त ऊंच नीच, ऊंच नीच हो जाथे भौजी। हाँ। देला, देला, ए दे गर्दन ला देला, कइसे कुबरा कर दे रहे, कंगू टेड़गा। हाँ? उसने बनाए था, देता था मिन। ए भौजी, हाँ, बता ना। तोला कोई शक हे का? शक हे वजह से होइसे, काबर अगले बार के त बिगाड़े रहे। हाँ, हाँ, हाँ। ए तरी को जानी कइसना। अच्छा। बनाए हस। हाँ। त चल ना त देखाबे कइसना कइसना के अउ बनाए बनाए हे, सबके आर्डर ल तो लेते हवस। तहाँ कहिबे भौजी, अउ देवर नइ देखाही, आना तोला मैं पाँच परगट देखा देथों। हाँ, हाँ, कोनो देखही त। देवर भौजाई दाई काय समझही? ले भाई, तो नहीं लगा। ले चल, ले चला देखा। ये दे भौजी, ये देख, ये। अरे कतका सुंदर दिखत हे, मैं सही मोर विश्वास नहीं होता, इतना बढ़िया बढ़िया बनाए हे। अउ देख ले मने, धक धक ले देख ले ना वो। ये दे, बाद में मत ते ओखी लगा के ना, ते मोर से लड़े मत करे कर भौजी। ये दे, कइसे लगत तोला? ये तरी पर कइसे सुघर पाँचों पल्ला बराबर बनाए हस, हैं? हाँ। अउ वो तरी ना बिगाड़ के रहे भाई। ये तो हम देख ले, छू ले, दबा ले ना वो। ये दबा ले। नहीं, नहीं, देख के मोला अतका खुशी मिलत हे, मैं इतना बढ़िया कारीगरी निभात हस, जेकर ना सीमित नहीं, पूरा गांव भर में नहीं होता, इतना बनाए हस तरीके ना। अब अच्छा लगी ते नहीं लगी? वो तो पारा रखे ना। आजा, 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 अंदर तहन आजा। ये लाइन से देख। आजा, ये देख ले, ये देख। अरे रे, अइसने बनाए रहते त काबर? अच्छा, ये बता पहली। हाँ? एतका कन तैं मोला देखाए हस, हाँ। पर सब पोड़रा पोड़रा, सफेद सफेद काबर हे? एकदम भौजी, एकदम अंगूठा छाप हस का। वो का हे भौजी, पहली सफेद में पेंट करथन, ओकर बाद दुनिया भर के रंग रोहन करथन, त एकदम छकाक के कइसे लगत? नहीं, बस, बस। शरम हवे के गोठियाथस तैं, हाँ? भौजी, त हंसी मजाक ला कर देथों भौजी, एमे रंग रोहन करबो ना, त एकदम सुंदर दिखही। हाँ, हाँ, समझ गे, माला मुंदरी पहिन के, वाले रंग। आकुट माकुट किथे भौंकबे, त हम एकदम, अरे मकुट किथे वो? मकुट कथे। मकुट, हार, फूल, लड्डू, लड्डू, पिपरमेंट, चुचरमेंट, धराबे त वो खुश रही। वो सही बात हे, वो लड्डू ज्यादा खाथे। हाँ। लड्डू तो ओकर फेवरेट हे। हाँ, ले भौजी। अब देख डरेस ना, हाँ। त ए भौजी, का हो गया? अब देख तो डरेस, त एक आध कन एडवांस वगैरह नहीं देते भौजी? एडवांस वगैरह के चिंता मत कर, तहाँ जहाँ बनाए को शुरू करबे ना, हाँ, हाँ। त हम वहाँ खुद एडवांस तो दे देहूँ। अइसे का? हाँ। देख भौजी, का एडवांस ला पहिली दे देबे ना, त महूँ लेकर सब रंग रोहन करना पड़थे ना भौजी। त अब भगवान के हे ममा, हाँ। कोई एहे नहीं करत हे, जेतके मांगबे तेतके देहूँ। का हे भौजी, महूँ ह नान नान लोग लइका वाले हूँ, नान नान छोटे छोटे घर फैमिली परिवार वाले हूँ, इही में मोर पेट ह चलथे, इही मोर 12 महीना कमाई हे, लेकिन एडवांस ना दे बर झन भुलाबे भौजी। हाँ, हाँ। तोर मोर नहीं रोको, नहीं रोको। ये पनिस रे। चल रे दादा, ये दे, गणेश भगवान के सब मूर्ति उर्ति सब बन गे हे। अब रंग रोहन करे के समय हो गे हे, त थोड़ा से रंग वंग ला थोड़ा घोर लेथों गा, बना लेथों मसाला ला। ओ भैया जयराम। अरे जयराम, जयराम, बैठ भैया, बैठ भैया। लगत हे कलर के काम चालू हो गे। अब भाई गे रे भैया, इही त मोर 4 महीना के खेती किसानी गा। अब मूर्ति मन ला सब बना डरे हों, अब ये दे रंग रोहन करहूँ रे भाई। ठीक, ठीक। मैं ना चेता रहे हों ना फोन मा, वो ये अगले साल लेगे रहे हों। अब सुन ना भाई, हाँ। जाने बर जानत हों गा, अगले साल लेगे बर लेगे रहे। लेगे रहे हों, मस्त। ओ मस्त मस्त मत बोल भाई। हाँ। ते आथस ना त मोर एड़ी के रिस ह तरवा म चघ जथे। अरे का हो गया? अरे 5000 रुपया नहीं दे हस यार, रोक दे रहे, बेकार के बात करथस। मैं हा? अरे हाँ। दे हाँ। अरे नहीं दे हस। अरे देख ले बे डायरी मा। देख, उल्टा सीधा मत बोले कर। 5000 रुपया तोर नाम में लिखाय हे, आज तक के ते पैसा पटाए नहीं हस ते। अरे, याद कर। हाँ, हाँ, मैं भकालू दे रहे हों। त वो काहे दे भकालू? अब तहूँ अइसे आदमी दे हस, वो साले मंदवा दारवा ल दे दे। अरे। वो पैसा पटाही। चल, वो मैं ला के देत हूँ। हाँ। मोर ऑर्डर ला फेल मत करबे। नहीं, लेकिन सुन ना भाई, हाँ। तहूँ थोड़ा समझे कर। महूँ गरीब आदमी हों, नान नान लोग लइका वाले आदमी। जो लड़का है, त खा दिस त, अरे आके मोला बतलाना तो तोला चाहिए ना। वही गलती हो गई। फर्ज तोर बनथे, मोर बनथे। हाँ, हाँ। त 5000 वो, हाँ। अउ 15,000 ये साल के। हाँ, हाँ। टोटल 20,000 पैसा भेजा देबे रे भाई। पूरा पैसा भेजा काबर देबे। का महूँ हा उधारी बाढ़ी में रंग रोहन ला लाए हाँ, हाँ, रहिथों भाई। समझथों, समझथों। दू तीन झन कारीगर लाए लगथे, उहू मन ला खर्चा पानी पेमेंट देना पड़थे, अउ उही में मोरो घर दुआर चलत रे भैया। अब तुमन पैसा मोरो चलत हे समिति के आदमी। पैसा ल खात होबे ते हा। नहीं खा भैया, तेकरे अब लेके आन कोई हद में का करव? लेकिन ए साल उधारी बाढ़ी झन पकड़, हाँ, पहली वो लड़का ल मैं, हाँ। हाँ, हाँ। हाँ। चल, ठीक है भाई। हाँ। ले, बिल्कुल रेडी हो जाए, आ जाबे। 2 दिन में मोर पूरा तैयारी हो गई, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, पैसा लेके आ, हाँ, बन गए ना। टोटल 20,000। हाँ, हाँ, ले, ठीक, ठीक। चल रे भैया, ये साल तो ऐसे लगत हे, मोर धंधा एकदम फलत फूलत हे लगत हे। मालामाल हो जाहूँ लुलू। अरे चल रे भाई, चार पांच ठन ऑर्डर आ गे हे, कोई मन एडवांस दे हे, कोई मन दे नहीं हे। अब एक आध झन अउ आ जातिस, एक दू झन आय, उही पैसा कौड़ी ओमन देतिस गा, है ना? तब मूर्ति ल मैं चालू कर देंव। यहाँ देखत हस, अब चार ठन मूर्ति के ऑर्डर आ हे, इसने मैं काय कमाहूँ, काय धमाहूँ, काय रंग रोहन ल करहूँ, अइसन में त मोर लुटिया डूब जाही। देखत हों, एक आध झन ग्राहक अउ आ जाही 5-10 हजार के, आय, तहन मैं मूर्ति चालू करहूँ जी, फिर अपन काम बूता में रंग रोहन में भिड़हूँ। चल देखत हों, एक दू झन अउ आतेच होही रे भाई। जय राम गा भैया। अरे जय राम, चाहे जय राम, बैठ ना भाई, बैठ ना गा। भैया, तोर मूर्ति का हाल चाल हे गा? अउ सब बढ़िया हे यार। मोला बनवाना रहिसे गा मूर्ति गा। ऐसे का? हाँ। का साइज के बनवाना रहिसे? यही 5 फीट के बनवाना रहिसे। 5 फीट के बनवाना रहिसे? हाँ। अच्छा, सिंगल रही ते सखी वाले रही? सिंगले रही, सिंगले रही। 5 फीट के? हाँ। ये करीब आप ला करीब 10,000 के लागत लगही भाई। हाँ। हाँ, 10,000 रुपया लग जाही भाई। महूँ बनात रहे भैया, मोरो ढप खा गिसे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ऐसे का? हाँ। अब मोर मूर्ति तो 3-4 हजार हो गए भाई, इतना ऑर्डर ऊपर ऑर्डर आत हे ना, कारीगर तक नहीं मिलत हे का, मैं खोजत खोजत घूमत फिरत हैरान हो गए हूँ भाई। त चल ठीक हे, सुन ना। हाँ। त बनवा दे। हाँ। त ठीक हे भाई, मैं बनवा दूँ त 10,000 रुपया लगही रे भाई। कुछ कम नहीं होही गा? अब ले, कम कहथस एक आध, ले भाई, त पैसा कौड़ी एडवांस वगैरह कुछ दे देबे तभे त बनही गा। ले 1000 धर। हाँ। त मैं आत हूँ। हाँ, बाकी पैसा ला उधारी बाढ़ी मत रखबे भाई। काबर रंग रोहन सब चीज महूँ लेथों देथों ना, त महूँ ला जरूरत वरूरत पड़ जाथे। अब ते बनवा ले, सब उधारी कर देबे। ऐसे भगवान वगवान के चीज ले उधारी बाढ़ी नहीं रखे पगला, लेकिन जे दिन मूर्ति उठही ना, वो दिन ते कैश पेमेंट कर देबे। हाँ, हाँ। ले, ले जा। हाँ, हाँ, हाँ। ले, ठीक हे। चल, एक आध झन ग्राहक देख लेथों, फिर चालू करहूँ गा। चल, 10,000। आ तो मनबोध भाई। अरे भाई, अरे जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठ भाई। बैठ गए हूँ। अउ का हाल चाल हे धंधा पानी के? अरे यार, मोर तो पूरा धंधा चौपट कर डरे तैं। धंधा चौपट हो गए? हाँ। कैसे धंधा चौपट? बड़े से बड़े मूर्ति बनात हस। हाँ। मोर मूर्ति माढ़े के माढ़े। ऐसे का? हाँ। अरे यार, ते क्वालिटी ढंग से नहीं देत होबे तो। अरे वो कत्ता का समस्या हे, वो हमला पता हे। सुन ना भाई मनबोध, एमे तभो ले का का समस्या आ जाथे आप ला? अरे बहुत का समस्या हे भाई, मैं तोला का बताऊं। हाँ। पूरा मोर धंधा चौपट कर डरे। अरे बता ना भैया, सबसे पहले का का समस्या पड़थे? अरे सबसे पहले तो हमला लकड़ी नहीं मिले। लकड़ी नहीं मिले। हाँ, ओकर बाद हमला पैरा नहीं मिले, पैरा मिल गए तो साइज के दिक्कत। अच्छा। तो अच्छा क्वालिटी के माटी नहीं मिले। अच्छा, ठीक, ठीक। फिर यहाँ हमन ला बहुत ज्यादा दिक्कत हे कलर के। कलर के? तो? हाँ, हाँ, हाँ। तो कुछ नहीं मिले हमला। अच्छा, अच्छा, हाँ। तो इसमें बहुत सारा समस्या से हमन ला बनथे। अउ तोर चक्कर में सब मूर्ति मन मोर माड़ गए हे। अइसे का? तो? सुन मनबोध भाई, ते टेंशन फिकर मत लेना। मोर कर मूर्ति के अतना सारा ऑर्डर आ गए हे, अउ बनवा भी डरे हूँ, अउ जतना सारा तोर कर मूर्ति हे ना, हाँ। ते काबर टेंशन लेथस जी, ढोल ढोल के राहत ले। जतना पैसा तोर लगही, 1 लाख, 2 लाख, मैं अभी के बिना तो खड़े खड़े दे दूँ। अउ हम दोनों भाई पार्टनरशिप में रहिबो, अउ बढ़िया गणेश भगवान ला मड़ाबो, हाँ। जय जयकार मनाबो, हाँ। अउ दोनों भाई पैसा कौड़ी खूब कमाबो, हाँ। बढ़िया एंजॉय पानी करबो, घर द्वार, फैमिली परिवार चलाबो। ठीक है, ठीक है। सहमत हस नहीं? सहमत हूँ। सब झन बढ़िया गणेश चतुर्थी मनावय। ये बात बोले सब राज के बात। बोलो लंबोदर स्वामी की जय।